देखा, सब चीज तो ठीक हे, कुछ खाता पीता करके हो गे रावण ह, देख ना, गोड़ ला लकवा मार दे अउ पेट ला देख नंगा, हाथ फ्रैक्चर हो गे एक पार के। एला देख ना, देला, ओ कथों का मैं तो कहाथे, हूँ कहाथे, अइसे कहाथे, दे देख ना। कुछ तो गड़बड़ हे कहाथे। दे दे, ए अच्छा हे बे, सबसे गटेर के देखत हे। त हे संगी मन ला, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी, मैं आप मन के दोस्त राकेश कॉमेडियन। और संगवारी, वैसे मैं डेली ब्लॉग बनाओं नहीं, लेकिन संगवारी हो, अब दिल करत हे कि अब से मैं डेली ब्लॉग बनाऊँ। तो बस संगवारी हो, अभी सुबह की शुरुआत होइस हे और जस्ट मैं कुछ सीन ला काट दिए, मैं नहा धो के आ गया संगवारी हो। और अब यहाँ पे जो है एक दिक्कत कि माता जी जो है मोर गाँव गे हे, तो ओकर वजह से संगवारी हो यहाँ पे सब्जी जो है मैं मोर भाई ले मिलके बनाए पड़त हे। मोर बड़े भाई यहाँ पे जो है सब्जी बनात हे दे, हालांकि एकर पूरा काम मैं कर रहे हैं, लेकिन भाई ले पूरा क्रेडिट मिल गे, काबर देख सकत हा करछुल काकर हाथ में है। तो ये कुछ ये तरीका से बनत हे संगवारी हो सब्जी, ते दे मोर भैया बहुत खुश हो यार, खाए मिल गए, स्माइल है ना, एक नंबर। त संगी मन, अभी होना का हे, मोला तो खुदे नहीं पता यार, तुमन ब्लॉग में बने रहिहा। बस आज दिन भर अब घूमथन ना, का करथन, हमला खुदे नहीं पता। संगी हो, देख सकत हे कि खाना यहाँ पे जो बन चुके रहिसे, तो मैं एक काम करे हूँ कि संगवारी थोड़ा सा भात वात खाता हूँ, फिर ओकर बाद में निकलता हूँ। और आसपास में कहाँ मेर संगवारी हो रावण बनत हे संगवारी हो, ओला मैं आप मन ला, ए दे रे, ए दे रे, ए दे रे। तो बस संगी हो, खाना वगैरह निकल चुके हे दे। आलू पताल के सब्जी हे, भात हे संगवारी, बस अब खाना वाना खाथन, ओकर बाद निकलथन। और फिर सोचथन कि करना का हे संगवारी हो। वैसे आज तो हमर गांव में ना रावण हे, मतलब बनत हे, तो संगवारी हो जस्ट मैं ओला देखाहूँ। देखा संगी हो, कोई भी आदमी बेरोजगार नहीं होय, चाहे कत्तो फालतू रहे। जैसे देखा संगवारी हो, मोबाइल देख लेवा का, कुछ काम नहीं सोचत रहे सुबह, लेकिन देखथों संगवारी, मोर साइकिल जो है पंचर है, कले एकर जस्ट पिछला पंचर ला बनवा रहे हूँ, साले फिर से पंचर हो गे। तो बस संगवारी, मैं जात हूँ एकर पंचर बनवाहूँ, ओकर बाद में सोचथन कि का करना है। और बस तो संगी हो, बस ये दे साइकिल के पंचर बनवात हूँ। और भाई देख देख के बड़ हाँसत हे दे, है ना, हाँस ले ना यार, हाँसे में का रखे। त संगी हो, जस्ट हमन एदे यहाँ पे थोड़ा पेंड्री आ रहे हैं घूमे, है ना, मैं एदे सत्यम भाई करा। तो यहाँ पे जो है रास्ता में ये पेंड्री और कोसला के बीच वाला जो रास्ता है, यहाँ पे हमन एक रावण दिखिस हे। अब आप रावण ला देखा, रावण के थोड़ा सा चरित्र ला देखा, मैं आप मन के बारे में कुछ बतात हूँ। तो ये संगी मन, यहाँ पे जो है भाई मन जो है कुछ रावण बनाए हैं यार, देख सकत है, जो कि पेंड्री वाले रास्ता में है। और यहाँ पे सत्यम भाई थोड़ा सा देख के बड़ा स्माइल मारत हे, लेवा बेबी कहा सीधा। अच्छा यार, देखा, सब चीज तो ठीक है, कुछ खाता पीता करके हो गे रावण ह, देख ना, गोड़ ला लकवा मार दे अउ पेट ला देख नंगा, हाथ फ्रैक्चर हो गे एक पार के। एला देख ना, देला, ओ कथों का मैं तो कहाथे, हूँ कहाथे, अइसे कहाथे, दे देख ना, कुछ तो गड़बड़ हे कहाथे। दे दे, ए अच्छा हे बे, सबसे गटेर के देखत हे। ज्यादा हो जाही। ठीक है, बहुत अच्छा। तो संगी हो, जैसे कि वीडियो में देखा था कि जैसे शाम हो चुके हैं, मैं आप मन ला बोले रहे कि रावण के आप मन ला दर्शन कराऊँ हमर गांव के। तो ये हमर गांव के जो है रावण है, जो कि फिलहाल एकदम स्लिम फिट है। और सही मायने में बोला जाए तो संगवारी हो, बहुत जिम जात रहिसे, है ना, पिछला रावण है, मतलब नहीं, अभी के रावण है, पेट बाहर आ गे संगवारी हो, बहुत ही बड़े करके देखा था यार, ये तो तरी में गलत जगह दिखा दे। अरे, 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 अरे। अरे, ये पीछे से संगवारी हो देख सकत हो, पूरा सिक्स पैक यहाँ पे बने हुए हैं। नितेश भाई, ये क्या हुआ? उल्टा वाला। वाह सर। हे प्रभु। वहाँ पे देख सकत, ध्यान से देखा, आप मन किडनी दिखाई दी है और थोड़ा सा आगे गुर्दा, लिवर, फेफड़ा, अंडा के जात ले सब चीज है। अच्छा लगत हे बस। तो देखा संगवारी हो, जैसे कि मैं आप मन ला वीडियो में बोले रहे कि आप मन ला मैं हमर गांव के जो है रावण कहाँ तक बने, ओला मैं दिखाऊँ बोल के। देख सकत हो पीछे में है रावण और बहुत ही स्लिम फिट संगवारी हो। ऐसे मत बोला कि रावण के बदले मोइल जलाथे, का बोल दे कि मोइल लागत हे, का इतना पतला दुबला सुखड़ू संगवारी हो, मतलब हम ही हरन तो बात अलग है। लेकिन चला ठीक है, बढ़िया संगवारी हो, मैं बोले रहे दिखा दें तो बस लाइक कर दे यार, नहीं करा तो फिर दिल से बुरा लगही। और बस इसको